त इतना ठंडी हे। मम्मी ये देखो। अब देखो। पानी का कुछ पापा। बात नहीं, पूरा जगह। हाँ। उठ गई यार, जल्दी कैसे उठ गई? कोई नहीं, नींद ही नहीं आया, पता नहीं कैसे। देखो। पानी नहीं हमारे यहाँ। पापा को देखो कैसे काम कर। मम्मी उठ गई। सबका घर का। अरे मम्मी झाड़ू रख के यहीं पे गई है। हम लोग के उठने से पहले कचरा फेंक के आ गए आप। देखो, पूरा सुन्ना हो गई। और मैं अभी तक ब्रश नहीं करे हूँ। और ये देखो, मोर चूड़ी पहने हूँ। कल, मतलब एक दिन तक नहीं निकाले ना, तो कल नहीं निकाले हूँ और फिर आज निकालहूँ चूड़ी ला और ब्रश करहूँ, ब्रश पकड़े हूँ। पता नहीं, रात भर नींद ही नहीं आइस हे, अजीब टाइप का लगत हे, मतलब ना, बहुत ज़्यादा अजीब लगत रहिस, नींद ही नहीं आइस हे रात भर में। इधर हूँ, उधर हूँ। जा रे। तो फिर पता नहीं काकरो छइहा पड़ गे कि का हो गे, पता नहीं, अजीब लगत हे। एकदम ज़्यादा ना, थकान तो होथेच हे हर कोई ला, काबर नॉर्मली बात हे, थकान होही, दिन भर के काम, इति उति जाना, हर चीज़ करना। और मेन बात ये नहीं पता कमर इतना दर्द होथे, काकरो छइहा पड़े कि का पड़े, पता नहीं। मम्मी ला बोले लगही, फिर फुकवाए ला लगही। और खाली एरिया थोड़ा अच्छा नहीं है ना, मतलब एकदम टोना जादू वाले है ना, तो ओकर वजह से ना डर लगथे। मोर मम्मी देखो कैसे आओ। और सबके सब सोए हे, सबके सब सोए हे और मम्मी भी सोए रहिस हे। मम्मी और मैं जल्दी उठ गया, मैं तो जगतेच रही हूँ, पता नहीं रात भर। एक तो 12 नहीं, 1 बज गे रहिस ना, तो थोड़ा सा सोए हूँ, ओकर बाद से फिर जगत रही हूँ। 3 बजे से शायद ना जगत हूँ, 1 बजे सोऊँ, 2 घंटा के मतलब नींद पूरा होए, ओकर बाद से जगतेच हूँ। और मम्मी कचरा देखो। ओ, आवत लड्डू दे। हमर लइका मन कहा पता है? ढीला हो रहा है ना? इहे बांध लेबे। हाँ, वो रस्सी नहीं, बांधू। वो तो बोलत रहिस हे, हाथ ढीला होही तो कड़ा करवा दूँ, बाद में कि तैं सोनी कर लेके कड़ा कर। नहीं, करन अभी जाही तहाँ नहीं, वहाँ शरीर में अलग पानी चढ़थे तो मोटी हो जावे कहात, मतलब समझा। आशीर्वाद, आशीर्वाद। मोटी हो जावे तो का बात है? हाँ। अब तो रेशा वेशा में बांधे रहे, सबके हाय हाय लगे। हाँ? हाँ। देखो, मैं ऊपर जात हूँ। उठ गेस वो? दिखात घलो नहीं हस। नेहा कहाँ पहुँचिस? पहुँच गई? नहीं पहुँचे हे, 11, 11:30 के। अच्छा। 11:30 बजे पहुँचे। मोला पापा ला बुलाए ल बोले तो मैं उठा ला। देखथन कोन साले हे। डर भी लगथे मोला। डर लगथे? हाँ। का चीज के डर? बोलो, घूमत ना। तो मस्त। ओ मम्मी। बिस्तर मन बिछे छे। ये है माहौल। अभी हन हमन भिलाई में। जबरदस्त माहौल दिखत सुबह सुबह टाइम के, एक नंबर। यहाँ अच्छा थे व्यू। हैं? व्यू अच्छा है यहाँ पे के। हाँ। वो पूरा खाली। ये ब्लर आथे दिखत हवा। मोला भी वैसे लगत हे। तो संगवारी हो, अभी हमन ऊपर में हन वीडियो शूट करबो ऐसे करके। वीडियो शूट करहूँ। और ये बिस्तर मन ला बिछे ते मन ला उठाहूँ। ये देखो, ये आईना लगवा हूँ मैं खुद के पैसा से। पैसा मतलब ना, गुल्लक में पैसा डाले हों ना, तेला फोड़े हों, ओकर बाद ना ये लगवाए रहों मैं। शौक रहिस ऐसे लगाए के ना, तो मैं अपन शौक पूरा कर ले। अच्छा लगथे, वीडियो बनाथों यहाँ पे, कभी कभार ही बनाथों। और अभी तो क्लास चल देथों ना, तो छुट्टी नहीं मिल पाए ना, और टाइम भी नहीं रहा, तो नहीं बना। बिस्तर में बैठूँ। हाँ? ये पूरा तोर घर है नया वाला? एक ही रूम है ऊपर के, हाँ, यही हरे, और नीचे के। अरे भाई देखो, दिखत भी नहीं है। अब मुस्कान ला देखो। बैठो, वीडियो शूट करत हूँ। तो एकदम थक गए हैं। मैं तो सोई नहीं हूँ रात भर। एमन तो सोए भी रहिस, नींद पूरा होइस, सबके सोए। मोर बहन के भी नींद पूरा होइस, बस मोर नींद पूरा नहीं होए। और मोर मम्मी के शायद, मोर मम्मी भी बहुत छटपटात रही। रुको संगवारी हो। अरे बीच में लेकर, बीच में। देखा तो कैमरा रखे, मोर बता दे। मैं बोला और देखो संगवारी मोर कलर कैसे इस मेहंदी के, देखो। मस्त दिखा, एक नंबर। एकदम। और ये हाथ के भी दिखला था, देखो। ये वाले ज्यादा है। ये देखो। अच्छा है संगवारी हो। जस्ट शूट करो। तो चलो बाद में मिलते हैं संगवारी हो। तो संगवारी हो, मैं यहाँ पे बैठे हूँ, वीडियो शूट करत हूँ बैकग्राउंड से। और ये देखो भैया। नमस्कार, नमस्कार, जय जोहार, मैं विकास, एमजे विकास। आज मुस्कान के संगवारी हो, कल जो रहिस हे सगाई, और जबरदस्त पूरा माहौल रहिस हे, एक नंबर। हमला तो एकदम लास्ट बोलिस अचानक भयानक, तो आना पड़िस हे। अउ आ गिस भाई, मैं कॉल करे हूँ, बोले ना, तो आ गिस। एक ही बार में, हाँ। एक बार में। आ गिस, सुन लिया। गिरत अपटत संगवारी हो, मुस्कान के सगाई में आ गए ना हम ना, मैं अउ बहुत खुशी होइस, पता है कि एक बार कॉल करे हूँ, ऐसे ऐसा करके। अपने पास मोबाइल है, ओकर सेती जल्दी जल्दी आ गए हमन, लोकेशन ढूंढत ढूंढत। हाँ। तो संगवारी बहुत जबरदस्त तरीका से सगाई के कार्यक्रम होइस हे, रस्म जो बोल सकते हैं ओला, एक नंबर होइस हे, मस्त, मोला तो अच्छा लगिस बहुत। हम ना संगवारी हो, साहू वर्मा ऐसे में देख रहे हैं संगवारी, निषाद में पहली बार देखे हमें, मतलब पहली बार आओ निषाद वाले में सगाई में। जबरदस्त तरीके से रस्म वगैरह होइस हे, मस्त भी लगिस हे एक नंबर। और बाकी का आप मतलब वीडियो तो आप मतलब देखे ल मिलही आप मन, हाँ बिल्कुल, अभी कंटिन्यू वीडियो लावे ना, कंटिन्यू। हाँ, कंटिन्यू वीडियो है। कंटिन्यू वीडियो आही संगवारी हो। अब तो पूरा मतलब पूरा कंटिन्यू चलही पूरा एकदम। तो बिल्कुल नया हो तो चैनल एकदम लाइक सब्सक्राइब बिल्कुल से कर देना संगवारी हो। सपोर्ट जब तक आप मन नहीं दो तो सपोर्ट मिलही कैसे? तो संगवारी आप मन के एक सपोर्ट से कोई इंसान अगर आगे बढ़ा तो बिल्कुल सपोर्ट करो। हाँ। ये दे, माँ जोड़त हे लड्डू। ये देखो। जोड़। चलो, विदाई के बेरा हो गया। वन, टू, थ्री, स्टार्ट। तो संगवारी हो, कल के आए रहे ने मुस्कान के सगाई में। तो संगवारी हो, अब होगे घर जाए के बेरा, अब हमार विदाई के बेरा होगे संगवारी हो। जो मुस्कान के मम्मी, मोर बहन। कैसे लगिस मम्मी, अब हमन घर जाए के हमार टाइम हो गया? अच्छा लगिस हे, आ होता, हाँ। लेकिन घर जात हो तो अच्छा नहीं लगत हे, समय नहीं, कहीं घूमे रहते हैं, कहीं भी जाए रहते हैं। संगवारी हो, गार्डन घूमो का, गार्डन के लेकर टाइम नहीं है, दिन घूमबो का बीच में। संगवारी हो, सुबह सुबह टाइम अभी मेहमान मन के विदा नहीं हुआ है, हाँ। सिर्फ हमन अभी निकला था। हमन जाए लगे बहुत दूर है। हाँ, बहुत दूरिया जाए लगे संगवारी, खड़ागढ़ के पास। और संगवारी हो, हमन कहीं आसपास आए रहे, दुर्ग आए रहे काम से, त बहुत इनवाइट करिस नोनी ला। एक कॉल कर रहा था आगे से, हाँ। तो संगवारी हो, तो बुलाथे तेकर मान करे लगथे। अब नहीं आते त नाराज हो जातीस, मतलब मन ह उदास हो जातीस। हाँ, तो संगवारी हो, एकर मन से मिल के मोला बहुत मस्त। और संगवारी हो, चलो हमार होथे विदाई के बेरा। तो चलो। हाँ, दे, बाप रे बाप। ए दे संगवारी हो, सगा वगैरह आवे तो ऐसे धरा दे। ऐसा लड्डू, मुस्कान के सगाई के लड्डू। ए दे मुस्कान के ससुराल से आ रही से। ए, अब स्टील के बांगा धुन कामे आ रही हाँ, गुंडी में, गुंडी में। हाँ, इसमें में आते हैं, वाले नियम। संगवारी हो, तो हमन हा हर दारी वर्मा सगा, साहू सगा, यादव दीदी घर गए ना आप मन, हाँ, देखो, परमिला दाई के माँ घर। अब ए बार आहन हमन हा निषाद। निषाद। का नाम? मुस्कान? मुस्कान निषाद। काय चलाथस सही है? मुस्कान निषाद निषाद ब्लॉग। मुस्कान सीजी ब्लॉग। निषाद ब्लॉग है ना? मुस्कान निषाद बस। मुस्कान निषाद ब्लॉग है, साइड में डालथों मैं एला। त मोला बता नहीं आ संगवारी हो, सुनो ये गुड़िया बताथे। मुस्कान निषाद ब्लॉग संगवारी, जाके सब्सक्राइब बिल्कुल से करना। हाँ, और संगवारी विदाई के टाइम हो गए है। अच्छा नहीं लगत हे मोला जाए बर तो, लेकिन कैसे करबे, दूरिया जाए लगी त आना जाना त लगे रहिथे। तो संगवारी हो, रिश्ता रिश्ता में हमर एदे प्रेम के रिश्ता बन गए। हाँ। अबे मैं देखे और नहीं प्रेम के रिश्ता ही बहुत चलथे। हाँ। कोई जरूरी नहीं एकदम खून के रिश्ता में है। हाँ। हाँ, तो संगवारी माँ ना बिकट सेवा करिस गा हमर आए। सुबह से लेकर काम, काम, बहुत काम। टाइम में नहीं दे, अभी थोड़ा से बस। एक ससुराल से बहुत कुछ आ रही। हाँ। और का बोलते हैं? मुस्कान के ब्लॉग में देखे ल मिली। हाँ, मुस्कान, ये कैमरामैन दीदी है। कैमरामैन एती है। मुस्कान हो जाती है। देख, देख, देख। हाँ। तो संगवारी हो, विदाई के बेरा दे दे। अब बेटी मन ला इसने सिखाए जाथे संगवारी हो, अब मोला सिखाए हे। चुम्मा लेना। हाँ। चल, हमर लोधी में सुनाते ना, माँ? फोटो ला, चल। रुक जा, मोला ढाकन दे। फोटो। गार्डन घूम के जाहू। हैं? गार्डन घुमाबे माँ ला। गार्डन घूम। नहीं, नहीं, संगवारी कत्ते कन दे हे, एकदम कन। आओ, ये ले। नहीं, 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 नहीं। नहीं, नहीं, बोला नहीं। पेट्रोल डला लेबे, पेट्रोल डला लेबे। संगवारी हो, ये देख ले। संगवारी हो, रिश्ता में फेर बांध दे। संगवारी हो, मोला हमर मम्मी है ना, 200 रुपीज दे हे। एकरे ना हमन एक आगे शादी होही ना, त एकरे हिलाहूँ मैं गिफ्ट है। अही पैसा। अरे देखो, जोरा तो मैं अभी। हाँ, जोरा नोना चलत हे। अच्छा से भर दे। एला ना मैं इहाँ गे रहेंव नहीं हनुमतपुरा। हाँ, हाँ। त वो भैया जगह सिलवाए रहे हूँ। ऐसे समूह डहान ले गे रहेन त, चलो, हाँ। त ये ज्यादा आथे कि इहाँ जावत हे संगवारी हो, माँ मन ह। आए तो भैया, भैया भी पापा अच्छा नहीं लगत हे मोला को कनी। चल भैया, कर। संगवारी हो। एला हेलमेट ला नहीं धरती त पकड़ ले रास्ता में। तोर हस्बैंड अच्छा से थोड़ा स्ट्रॉन्ग, स्ट्रॉन्ग होय। शर्माए मत, अच्छा से व्लॉग बनाए। अब व्लॉगर मन आजकल ऐसने बोल सकते हैं। हाँ, चल, निराश मतलब तकलीफ होत हे। अब मुस्कान ला भी नहीं लगत ना मुस्कान। मुस्कान पूरा बिलई दिखत हे, लेकिन बिलई हो गया ना, एक दिन में गोरी होथे, एक दिन में काली होथे। कल आप देखे, कल आप देखे हो कि एकदम मेकअप वेकअप चुपड़ी रहिस त अच्छा दिखत हे, बिलई हो गया पूरा। मजाक करत हे, नेचुरल है। तो चलो संगवारी, फिर निकलते हैं घर। हाँ। ना पापा, जात हन का? बाय करते हैं। आबे, खैरागढ़ आबे। संगवारी हो, मुस्कान के पापा जी, एक नहीं डाना धूप है, धूप है। वीडियो में लेते तो। ऐसे कर दे ना। ए, सामान बराबर नहीं हुआ। संगवारी हो, मुस्कान के मम्मी पापा आवे। मस्त जोड़ी है। आहू है हमर खैरागढ़। अभी आप मन आहू है। तो एकदम मैं ट्रेंडिंग में आगे जानता, तोर हस्बैंड जी है। तो वो जहाँ मुस्कान के मतलब शर्माए के नाम है तो ओकर नाम बिल्कुल ही एकदम। तो चलो फिर चलो, चल, चल। अब मुस्कान के जगह वो मुस्कुराही। संगत के असर। तो कब ला सकती ब्लॉग में? बहुत जल्दी। सामान लगा। ला, वो ब्लॉग में अब अगली बार मिले ला ही ना। अभी नया नया किसी ने नहीं। हाँ। कुछ बोलबे वो, कुछ बोलबे? मुंह देख, काय बोलिस? Okay, okay. ले, ठीक है, जल्दी आओ, हैं? ये रे, जात रे, ये रे, देख, देख। चल, जात ना। अब ये कहाँ? ये दे। घर जाते, घर जाते। मम्मी भी जाते हो, मम्मी भी जाते। जाते। ये दादी, दादी, मम्मी है। ये देख, कुछ बोल संगवारी मन ला, कुछ बोल संगवारी मन ला। दमांद कैसे लगिस हो? हाँ? दमांद है? दमांद कैसे है बता? दमांद तो बहुत खुश है। लेकिन एकदम शर्माथे हो तो। हाँ, वही तो बात है। दमांद का बोलत हे कि मुस्कान मोला पसंद नहीं करे, दादी पसंद करे। सही बात है। ये पसंग हुआ, मैं कहाँ बताओ, तो मैं ला देखते हाथ अपनी। बता दूँ का? बहुत, बहुत अच्छा से मंदिर में पहुँची, बहुत खुश लगिस मोला। और सगाई कार्यक्रम अच्छे से निपटिस? सब चीज निपटी और शादी भी अच्छा निपटी, हाँ। बहुत धूमधाम। नाचबे ना? वही नाचे बर नहीं आते। तो सीखबे नहीं, मैं तो नाचहूँ। सीखो नहीं, धक लागत। हाँ, सही बात है, बताओ। अच्छा है, तो गोटा मस्त है। हाँ, मस्त है। मस्त है, तो हमारे आले आल मस्त है। लक्ष्मी दाई अपन हाथ बिराजत हे। हमारे दादी के एकदम एक नंबर है, मस्त। हाँ, वो तो बढ़िया, मस्त। तो मम्मी भी जाए। मम्मी नहीं जाए रे। ये दे, देख, हेलो बोल, हेलो। संगवारी हो बोल। हाँ, संगवारी हो, बोल ना, बोल ना, संगवारी। बोलत रथे, अपनो मोबाइल मुस्कान जैसे ब्लॉग बनाए बर करथे। अब ये देख, तुमन तो जावत हो, वो आकाश बर खोज। चल, मैं ले गो तो। हमर तरफ हे कहाथे, खैरागढ़ तरफ आहू कहाथे। पूछ रहा, चल से कि बेटा, हरी से मुंह खैरागढ़ है। खैरागढ़। आना चाहिए, हाँ, खैरागढ़। तो नहीं तो, अब पता कर ना, अभी तो कई जगह मिले। संगवारी हो दे, भाई के नहीं दे, भाई के। ओकर रिश्ता। शायद अगर लड़की में बीटेक करूँ तो बताऊँ। मोर एरिया के बोल। हमारे एरिया में सही मजाक नहीं करत, हमारे एरिया में बहुत है। सबके एरिया में है। अब ऊपर वाले कहाँ बुलाई एला, ओकर किस्मत जाने, बाकी अच्छा ही घर मिले। और हाँ, मिली, मिली, बहुत जल्दी मिली। दोनों काम एक साथ हो जाए करते। ले दादी, जात है ना? हाँ, टाटा। जा, जा, टाटा। और नया दमाद ला भी टाटा बोल दे। हाँ, टाटा बोल दे, कलर के बोल दो वाला में। तो ले मोला बोलवात वाला बोल दे। हैं? मैं बात करूँ ले तो। कतका बेर पहुँचे, कैसे बात? नहीं, हम यही, ये दे, यही, ये दीवार नहीं रहिस ना, जॉइनिंग रहिस दोनों घर। मतलब हटात रहिस हे। उठा ले अंदर, हमारे घर जाओ। माँ, फोटो खींच रहा, फोटो खींच। तहु मन आव कहाथे वो। अरे जकरी बड़ी सब बढ़िया रहते मोबाइल। गाड़ी आज बेटी। एक गरीबो, गरीबो डांस कर दे। के मोहल्ला। नमस्कार। मोहल्ला मस्त है चारों तरफ। कुछ बोलबे, चले। कैसे लगी दमाद, कैसे लगी दमाद? नहीं, लगी सही में कि झूठ बोला था? बिकट शर्माथे बोलथे दमाद। संगवारी हो, मुस्कान के चाची ये खुद शर्माथे। तो दमाद तो शर्माएगा। अबे यूट्यूब में आबे ते हैं। आबे, आबे, आबे। अबे कहाँ होता? ये कौन सी बात है? बड़े चाचा की मंझली है। मंझली। अच्छा, सब अच्छा अच्छा कार्यक्रम भी बन गए, सबको धन्यवाद, आज के घर के लिए सब कार्यक्रम अच्छा लगी भाई, क्या होता है? मस्त निपट गए, बेटी दमाद मुस्काए। हाँ। मुस्कान भी आशीर्वाद देते रहा। गाना भी आशीर्वाद दे रहा है। सब में हमेशा खुश रहे, बढ़िया अपन। चलो फिर हमू ना लेवत हन आप मन से विदाई, जाबो हमू ना घर ला। हाँ। अब मुस्कान ना बुला रही, तब आ रहे हैं, कैसे मुस्कान? हाँ, नहीं, हमू बस हमने तो एको बार नहीं आ रहे ना, सिर्फ ना इसमें बस बात हो रही थी सोशल मीडिया में। आज तारे लिए सामने में आए तो थोड़ा अच्छा लगे सब मन से। हाँ, और आप मिलते ही तो तेरे का पहचान सही। चल, मैं जाऊँ? हम बोला जात समय लगही ना, टाइम। 2 घंटा लगही ना? नहीं लगे 2 घंटा। एक जालवा है थोड़ा। गार्डन घूमत जाहू ना? अरे गार्डन कत्ते गार्डन घूमबे? माँ घूम ली। सबो को है। देखना, हम तो तुम नहीं, अभी तो हम उठे नहीं है, सगा मन सब। और अब हम नहाए कोई अलग नहीं है। त नहाबे चल ना। पानी गरम कर दे चूल्हा। चल, चल। जा, जा। उदे जाइए, हाँ। एकदम मया बढ़ गया ना। ऐसे रुक जाता हूँ भाई को। चालू कर। जान नहीं पा थोड़ी। वीडियो बन रहा है। मुस्कान भी चुम्मा नहीं ले। संगवारी हो एकरे, मतलब बदौलत आ रहे ना, एक बार पीछे आ रहे हैं भाई। ऐसे जान पहचान नहीं रही थे, हाँ, एकदम जान पहचान हो गई। ले, अब बोलो ना। हाँ, हाँ। ज्यादा टाइम मत अब तो घर तक जाए बर लगी तो ना। घर तक पहुंच गए ओकर, जान दे। एकर घर तक गए, मुस्कान के घर तक। है नी? बाय बोल दे लाडो, बाय बोल। मामू को बाय बोल। बाय कर ऐसे। आज हम खैरागढ़, हम खैरागढ़ गए हैं। खैरागढ़ से। हाँ। नहीं, नहीं, नहीं। ये गंडई रोड में। टिमरू के पास। टाटा कर। अच्छा, हमन शिप्रा बाय बोल दे हीरा। ओ तोला देखते। टाटा कर दे। मौसी बाय कर दे, बाय। चल मुस्कान, चल, ठीक है, जाते हैं। चलो, बाय बाय। टाटा कर दे, टाटा। टाटा कर दे, टाटा कर दे। बाय कर। बोल ना, टाटा बोल ना। बाय।